मानव, दिनांक 24/12। मित्र हो, आज ये शुरू ते छेडी पण कीर्ती महान चाहना हो। मराठा कोणी कीर्ती रूपी उरावे। धन्य छ। हा। तीन बेटा, दी बेटी, वस्तीवाडी माई वेताळी चलेगो। शाबास। सेती मेल झूल प्रेम भावनाती। वाह, वाह। मीठा मीठा सब कोई खावे, कड़वा खावे कोई। जो प्राणी कड़वा खावे, सबसे ऊंचा हो। कोनी कहो। असो मीठो ताक परिवार। हा, हा। ए सेवा भाया। आओ। तारे सामो आत्मा आईच। आईच रे। हमार गोपाळ। हा। अरे आत्मान शांती। हाव। आणि ओर परिवारान सुख मागाचा, सुख मागे। करतानी सेवा भायार चरणी प्रार्थना, सेवा भायार चरणी प्रार्थना। काई मांगू रे हरी म तारे कनेती। ए भाग्य। थोडा मेरी, थोडा मेरी, काई मागा रे सेवालालजी तारे कनेती, थोडा दनेरी जिंदगी वेद, ये सेरी सकेती। हाव। ये राठोड आरे परिवार, सारे परिवार तांडेवाळे, कामेवाळे, नायक नसाबी। वाह। आणि 12 कोटी बंजारा समाज जाधव मिया। शाबास। सेवा भाया, ईश्वर सिंग बापू। वारे वाह। रामराव बापू, तुमने प्रार्थना कराचा। हाव। ये बंजारा समाजेन सुख दे रो, सुख। सेवालालजी। थोडा दनेरी जिंदगी वेद सेरी सके। मज कोनी, म गायवाळो छू करन कोनी, जिलक्या को वजावाळो छू करन कोनी। हमारा आरे परिवार माईती हमारो फुफा आज 13-14 दन वेगे। असो सुखी परिवार छोड देतानी। खूप काही मेहनत कीधो, कष्ट कीधो। शाबास। महाराज, बक्कम काही कॉपरो दत्ता महाराज, हा, हा। हमारा सुदाम महाराज, वामन मिया। अरे वाह। असे सुंदर कवी गाये। हा, वा। करतानी म प्रार्थना करू छू सेवा भाया। हा, वा। काही मांगणे मांगू रे। बहुत काही विचार जर कीधे, हमारो फुफा आणि मार फुफीरो असो जोड रे भगवान। शाबास रे। राम लक्ष्मण रे। राम लक्ष्मण रे। वा रे वा। पूरी आत्मा रो जोड। वा रे वा। लेंगीर माई। हा। काकी दादी की हो। शाबास। मातृभाषा माई की जाता भैया। हा। तारी मारी बाळपणेरी जोड। तारी मारी। हा। कुण तोडो? तारी नाम। शाबास। हमार फुफान आज 13, 14, 15 दन हेगे। वा, वा। बेटी, बेटा से नाती पोत। हा, वा। बहुत काही होच। हा। का? ओर कर्तबगारी याद कराई दुखेर माई। अरे वा। हा, कोनी। हा। विनंती करू छू, हा। ये समाजेन सुख द सेवा भाया रामराव बापू आणि ईश्वरसिंग बापू। अरे वा। काई मागणी मागा रे। हा, ओंकार तातेराव आडे, ये डोकरारो पोतो, ये ढोलक्यान 51 रुपया पर धन्यवाद। ओरे बादेर माई पूर्णाबाई उत्तम जाधव, रेवा किला, ये मार बापू बेटी, ओर सामती 21 रुपया, शेषराव हरी आडे, इंदूर सामती डोकरारो दुसरे नंबरेरो बेटा, इंदूर सामती 21, मदन हरी आडे, ओर सामती 21, देवीदास सदाशिव जाधव सगळे। हा, ओ बाबू सामती 20 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। धन्यवाद। मारो ईश्वरसिंग बापू के दियो प्रभु, काई मांगे छेनी। काई मांगो प्रभु तारे कनेती। हा, हा। तने जिंदगानी, शाबास। हमार तितने जीवन छ, हा, हा। मारो बापूर बोल छ। वा रे वा। ईश्वरसिंग बापू रामराव महाराजेर चरणी प्रार्थना करू छू। शाबास। शिवचरण बापू, हा। काई मागणी मागा रे। कवित्व लोक करेवाळ महान छ। माऊली मुंड्यांग, बापू मुंड्यांग बोलणो ताकद छेनी ईश्वरसिंग बापू। जना जेतालाल महाराजेर एक तरीकेन भंडार होतो, म वयर 17 वर्षेन भजनेन कोण भजनेती हमेन कटलेगो ईश्वरसिंग बापू, वडचुनान सप्तारो कार्यक्रम। तो आजे तारी चालू कार्यक्रम बापू, हमेन बाकी काही चायनी। तार छत्र छाया नाही, हमेन रे हमेन। तारे बोले माई ताकत घणी मारी, ताकत घणी मारी। मोटी समाज। बंजारा समाज येन सुख देवाळो सेवा भाया ईश्वर सिंह बापू। आहा। तार छायेर माई रे, छायेर माई। तारे नामेरी रे वजारे राम ताळी, वजारे राम ताळी। हा, विठ्ठल थावरा राठोड, ये मार भाई समती, ढोलक्यान 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। अदनेरी कवी गारो गाऊया। आज मार फुफारो मंडप ठालो छ। वा, वा। आंगणो ठालो छ, घर ठालो छ। जरूर। एकच भजन बोल्या छू बापू, बोलिये। हा। काई स्मरण शक्ती छेनी। आंगणो आज रे ठालो। बेटा, बोडी, नाती, पोत, मित्र, संगो, सगा सोयरा याद कररे छ। आपण से जाय सरू आयचा। ये धरती पर बस गे डगर गे रे लाख दुनिया। धरती आजी जागे प छ करतानी साधु संत के दिने। काई? मरावे परी कीर्ति रूपी वरावे। हमारो फूफा। हा। सुंदर असो मनुष्य ज्ञानी रे। शाबास। विद्वान रे, भोळो भाळो रे। ईश्वर सिंह बापू आवगो, शिवचरण बापू आवगो। हा, हा। अंगारी तने सिखाओ। शाबास। एकलोच घर। वा। पण कराई बारा कोनी नो। हाव। पण आज मंडप ठालो छ, सगळं ठालो छ। करतानी, हा, अंगणो आज तारो ठालो। मरताणी हमारो फूफा अमर छ। अब these भजनेर वेळ लिदो छूं म। आता अतिथी पामण छ, हमारो बापू आय छ, करताणी आता मळी हुई सेवा, म आता शेर चरणी प्रार्थना करू छूं, ओ सेवा भायान कोटी कोटी प्रणाम।